मत जाइए। तो पापा मस्त टाइट दुकान में काम करके बेटा आगे बढ़ा देंगे। अबे चल जो वृंदावन तो। और का राजश्री खात हस? राजश्री खात हस? मत खा बेटा। ये क्या बोला? कहाँ जा रहे हो? मैं आज शादी घर जा रहा हूँ, जाएगा? हाँ। जाएगा शादी घर? तो चला संगवारी हो, आज हमन कहाँ जात हन? कहाँ जा रहे हैं? शादी घर। शादी घर। शादी? किसका शादी? सही, अब चल बांध दो, फिर तो विनोबा नगर में उतरना है। अरे यार, बड़ा यार। चला, कछू नहीं, चला, चला। खोला मुँह ला, बहुत बात करा। पूरा खोल दे ना। खोल दे। खोल दे, मतलब बढ़िया से बात निकले संगी। हाँ। तो आज दिन के सोमवार है, प्रथम दिन है। अब प्रथम दिन में बहुत शुभ करने वाला हन, मतलब आज हमन जात हन बिहा घर। अब बिहा घर में आए तो संगवारी, बिहा घर में मजा गजा करे लागथे, नाचे कूदे वाला, खुशी वाला माहौल है। तो आज हमन सिद्धार्थ ब्लॉग चैनल हमन जात हन, वहाँ ला बढ़िया मजा के नाच कूद के अपन के बर बिहा के नियम बताबो, छत्तीसगढ़ी बिहा ला। और बढ़िया मजा के हमन दोनों संगे टिप टाप में जात हन। और तुमन ला जाना तो संगवारी, हम ज्ञान वाला भी बात करथन। वाले ले जावत हन। और तुमन ला बढ़िया मजा के बिहा वाला ला बात ला बताबो। त संगवारी हो, अभी जो है हमन जात हन, गांव के नाम है खरकेना, जो सक्ती ब्लॉक में आथे। हाँ। और ओकर पहली जो है हमन अपन दीदी घर जात हन विनोबा नगर, अहू ला लेके जाना है संग में। हाँ। गांव ला तो देखे नहीं हन, हाँ। देखे नहीं हन त दिक्कत हो जाही, त महू ला लेके जाओ कहिथे। चला, जय भोलेनाथ, जय कैलाश। 24 घंटा बाद यहाँ कैलाशपति, जय जय भोलेनाथ। शंकर भगवान, मोर बाप। तो चला, वीडियो में बने रहा। आज कुछ नया दिखाने वाला है शादी बर बिहा में। हाँ। किस टाइप से जो है, हाँ। रिश्तेदार मन ला खुश किए जाते हैं। हाँ। शादी के दौरान रिश्तेदार मन के तो है जी। हाँ। है ना? तो चला, वीडियो बॉडी दिखा रहे हैं, वो भी मेरे साथ। Posture build. Posture build हो रहा है लेकिन। ठीक है ना? तो बेल्ट ले लो ना, तो पोस्चर बिल्ड। बेल्ट के लिए पैसा नहीं है। 500 में तो आता है। तारापुर के नदिया, अब पुलिया कर पहुंच गए ना। और बढ़िया मजा लगा, केरा के लटके हैं, मस्त एकदम, बहुत सुंदर है ना। अरे घुले घुले भजिया खा ले, खा ले। और गर्मी में अहू बड़ दुख संगी कि हमन ने टंगाल लेके जात हन, कई वैसे क्या ना, गर्मी में खात जात हन, है ना, तो घाम में बहे के सोई तक कौन फाड़ रही, सब गर्मी धरी, गैस बनी, हाँ, हाँ, खा के मत रहा, है नहीं? और देखो भाई, जगह जगह में बर बिहा होत है, है ना? देखो ना, वो कौन सा जगह है, टेंट लगे है। हाँ, सीजन है, चलत है। सीजन चलत है, बहुत कुछ बने सीजन। और आते पर गई। पर गई। अरे, दोनों हाथ। हाँ, जहाज की अभी इतना मैं क्या देख। खरकना गाँव हरे ना? हाँ। हाँ, तो सिद्धार्थपुर में बिहाव होथे। सिधानी बरेठ पारा में होथे एक ठो। एक ठो। इसने होथे संगी, नहीं जानी आता, आगे बाय हो जाथे, भाई ओला पूछा, ओला पूछा, लेकिन लास्ट में भगवान मिल जाथे, से मिल जाही। अरे, तारे भगवान मिली तुम। हाँ, हाँ, लेकिन हमारे से छोटे बहन के। हाँ, कैसे नहीं है? सही बात, सही बात। नहीं जानता हूँ भाई। और मछली के बचा ला। हो जाथे का बे? कहाँ है? वो टाइल्स दुकान में काम करते, कहाँ है? तोर भाई। आथे, आथे, आथे। हाँ। एकर भाई, ये मोर नहीं हो। हाँ, इसके एड्रेस कहाँ का है? तोर मोर चाचा है। हाँ। तोर चाचा है। एकर भाई, तोर चाचा। आथे। कब दिन ते पाए परे तो मोर शर्ट ले मोर चेहरा याद लगिस। वो बुंदा में। भाई, ये तू लड़का है करके। हाँ। अभी जान देना तोला। तो हैदा इसने टाइल्स वाला। वाला के। तो पापा मस्त टाइल्स दुकान में काम करथन, बेटा आगे बढ़ा करके। अरे चैन के गुंडा बनाथे। अउ का राजश्री खाथे? राजश्री खाथे? मत खाबे गा। बंद कर। थाना में बैठा भाई। तू अपन ड्यूटी में लगे छे। वो ड्यूटी लग रही है संगे। देखा मैं जहाँ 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 हमारे पुलिस ड्यूटी लगे रही। जहाँ नशा पाती वहाँ तो काम होती संगवारी। हाँ, नान नान लइका है ना जी। भाई, अब नान नान लइका में छोकरी बन घर के आदमी जाना। यहाँ वीडियो भी बनाते भाई। हाँ। ठीक, यूट्यूब में देखे नहीं। ठीक। तोर नाम का है? तोर नाम का है? तोर नाम का है? हैं? नाम बता ना यार। पैसा दे, पैसा दे। चल। तो अभी जो है शादी के बारे में बताओ। शादी के बारे में बताओ सही। अभी जो है गुरौनी होत है। देखो सही, शादी के हाल चाल जो भी है, गुरौनी चला तो गुरौनी वाला काम। खाए के टाइम नहीं है। तो चला संगी, आज के तो जो है नेंग निपट गिस ना बढ़िया मजा के। जो भी बर बिहाव में आज जो भी दई सही टिके हन दे हन बढ़िया मजा के, खरकेना गाँव में आके हमर भतीजी ला, ओकर मनोकामना बढ़िया पूरा होए, मस्त खुश रहे, मस्त रहे, दोनों बढ़िया स्वस्थ रहे, फिट रहे, भगवान में बढ़िया ज्ञान बुद्धि शक्ति विद्या मिले, हमन बढ़िया सदा बहार चले मन जोड़ी हा। और कल ले बारात आही, लेकिन हमन जात हन संगवारी हो, आई कर बढ़िया मजा के हमन विदा मांगत हन आप मन ला। त अरे, ये मन के खोला है, ये हरे। हाँ। और लइका मन खेलत हे। हाँ, बढ़िया मजा है ना, बाबू मन। बच्चा सब सच्चा रहते हैं। हाँ, तो अब अभी थोड़े से बादल वादल भी छा है। हम जो है जल्दी निपट के घर पहुँच जाबो। और कल जो है हमर भांची के भी बारात आने वाला है। हाँ। तो आप मन ला नेक्स्ट वीडियो में मिली देखे बर। हाँ। ओहर और भी अच्छा होने वाला है आप मन के बीच। हाँ। तो आप मन जो है देखे आहू वीडियो ला, जिस प्रकार से एला देखे है, है ना। चला अब जात हन ना संगी, जाए के बेरा में। जय हिंद, जय छत्तीसगढ़। नमस्कार। ठीक। ठीक बात है। हाँ, चला ठीक है, जात हन। ले ना। ठीक है गा? है ना? बढ़िया निपटाई है, है ना? उनका कहा रहेंगे तुम लगा। हाँ। हमार तीन तीन ठी है ना, तेकरे वजह से और तीन भी जाना है। ठीक।